interaction of art is the language of leadership. We exchange ideas, love, message of peace through paintings. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम गुड मॉर्निंग सभिनि प्यारा माण्हुनि खे चवंदासीं डे पर डे में जिथे जिथे बि असांखे ॾिठो थो वञे अॼु तव्हांखे इन्वायरमेंट जेका उहा इलाही यूनिक इलाही डिफरेंट नज़र ईंदी हूंदी तव्हांखे ॿुधाईंदा हलो त अॼु असां जामशोरे में मौजूदु आहियूं ऐं जामशोरे सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट एंड डिज़ाइन म्यूट जामशोरो में असां आहियूं ऐं हिते मेहरान यूनिवर्सिटी जो डिपार्टमेंट आहे हिकिड़ो एफिलिएटेड कॉलेज आहे सेंटर ऑफ एक्सीलेंस जिथे असां हिन वक़्तु मौजूदु आहियूं हिते हिकिड़ो आर्ट मेलो हिकिड़ो बेनाले वाटर कलर बेनाले थियण वारो आहे इलाही ज़बरदस्त इलाही सुठो ऐं तव्हांखे उन जे हवाले सां बि थोरो घणो इंट्रो आउं ॾींदी हलां अॼु त अॼु असांजो बेसिकली हिते अचण जो जेको मक़सदु आहे उहो छा आहे मक़सदु इहो आहे की असां आर्ट खे सेलिब्रेट करियूं था अॼु ऐं आर्ट खे सेलिब्रेट असांखे हू बि करणु घुरिजे असां वटि एॾा ज़बरदस्त एॾा क्रिएटिव आर्टिस्ट मौजूदु आहिनि ऐं मास्टर आर्टिस्ट जेके आहिनि क्रिएटिव हीअ जेको बेनाले आहे पुठिएं दफ़ा बि थियो 2016 में 2016 में जेके 37 कंट्रीज़ इंटरनेशनली जेके हुयूं उहे पार्टिसिपेंट्स हुयूं हिते उन्हनि जेको हिन बेनाले में इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी IWS में हिननि पार्टिसिपेट कयो जेके कंट्रीज़ हुयूं हिते उहो शो जेको आहे उहो हिते ॾाढे ज़बरदस्त हिकिड़ो अंदाज़ में थियो ऐं उन खां बाद हाणे जेको ही सेकेंड इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी जो जेको ही बेनाले थियणु वञे पियो इन में जेके कंट्रीज़ आहिनि उहे तव्हांखे इहो बि ॿुधायां की उहे हाणे 60 मुल्क आहिनि 60 मुल्कनि जा जेके आर्टिस्ट आहिनि 60 कंट्रीज़ जा उहे उन्हनि जी पार्टिसिपेशन आहे 444 पेंटिंग्स जेके आहिनि उहे डिस्प्ले थियूं आहिनि एतिरा घणी तादाद में जेके आर्टिस्ट आहिनि उहे हिते गॾु थिया आहिनि सॼी दुनिया मां ऐं उन में अलाए केतिरियूं जेके मुमालिक आहिनि कंट्रीज़ आहिनि उन्हनि जे हवाले सां तव्हांखे डिटेल्स ॿुधाईंदासीं की किथे किथे जेके आर्टिस्ट आहिनि किथां किथां जा आहिनि उहे हिते आया आहिनि उन में इलाही सारा मुल्क आहिनि जिन्हनि जी डिटेल्स बि तव्हांखे इनशाला ॿुधाईंदासीं उन्हनि जा जेके आर्टिस्ट आहिनि उन्हनि सां तव्हांखे इनशाला मिलाईंदासीं ऐं ओपनिंग सेरेमनी उन्हनि जी एग्ज़िबिशन पोइ उन्हनि जो लाइव जेके परफॉर्मेंसिस आहिनि जेको ज़बरदस्त हिकिड़ो सिनेरियो इहो आहे हिकिड़ो सुठी ॻाल्हि इहा आहे की इंटरेक्शन आहे जेके इंटरनेशनल आर्टिस्ट आहिनि ॿिए मुल्कनि जा आर्टिस्ट आहिनि उन्हनि जी असांजे नेशनल आर्टिस्ट जेके आहिनि इन्हनि सां गॾु हिकिड़ी तमामु सुठी हिकिड़ी अप्रोच आहे हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे हिकिड़ो विज़न आहे इन जे बिहाइंड त जेके जिन्हनि जी हिन क्यूरेशन आहे जिन्हनि ही जेको पूरो इन्वायरमेंट क्रिएट कई आहे या जिन्हनि जी महिनत ऐं स्ट्रगल इन जे पोयां आहे छो त असां सभु इन ॻाल्हि मां अंदाज़ो लॻाए सघूं था की असां वटि जेके बि इवेंट थींदा आहिनि नंढा इवेंट हूंदा आहिनि त असां उन में इलाही महिनत करण जी कोशिशि कंदा आहियूं पर हिकिड़ो वॾो इवेंट इंटरनेशनल इवेंट जॾहिं असां उन जी ॻाल्हि कयूं त इलाही चैलेंजिंग हूंदो आहे ऐं चैलेंजिंग इन्वायरमेंट में ज़ाहिर सी ॻाल्हि आहे उन जेके स्पेशलिस्ट आहिनि उन्हनि जी हिकिड़ी पूरी स्ट्रगल जेको आहे उहो पूरो स्ट्रगल आहे त उन स्ट्रगल जे हवाले सां असां जेके स्पेशलिस्ट आहिनि उन्हनि सां ॻाल्हाईंदासीं
बैक चंदासीं हिकु दफ़ा ॿीहर तव्हां सभिनि प्यारनि माण्हुनि खे। ऐं मुंहिंजी की ख़ुशकिस्मती आहे कि कुझु अहिड़ा नाले वारा आर्टिस्ट जेके पाकिस्तान जे लाइ इलाही टाइम खां कमु कनि पिया, इलाही सीनियर आर्टिस्ट जिन्हनि हमेशह पंहिंजे वतन जे लाइ कमु कयो आहे। हिकिड़ी अहिड़ी पर्सनालिटी हींअर असां सां गॾु मौजूदु आहे ऐं मुंहिंजी मां हिन खे ऑनर सम्झां थी उन्हनि जो इंटरव्यू करणु या उन्हनि खां जेके व्यूज़ आहिनि उन्हनि जा उहे ॼाणनि। ऐं वेलकम चऊं था अब्दुल हई खे। अस्सलाम वालेकुम सर, कैसे हैं आप? अल्लाह का शुक्र। सर बहुत बहुत शुक्रिया कि आपने हमें टाइम दिया, अपने जो व्यूज़ हैं वो जानने के लिए। हम लोग भी सोच रहे हैं कि आपकी जो व्यूज़ हैं वो हम जानें। आप इतने माशाल्लाह से सीनियर आर्टिस्ट हैं। आप बताएं, आर्टिस्टिक विजन के हवाले से पूछना चाह रही हूँ, बिनाले में आज आप आए हैं, कैसा लग रहा है आपको? बहुत अच्छा लग रहा है और ये एक बड़ा प्रोग्राम है बिनाले का। दुनिया के तमाम काफ़ी मुल्कों के लोग आर्टिस्ट यहाँ पर आए हुए हैं और ये एक अच्छा प्रोग्राम है। आर्ट वाटर कलर को प्रमोट कर रहे हैं और ये बहुत अच्छा। सर आपको पिछली बार यहाँ पे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड मिला था, कैसा आपको लगा था एक्सपीरियंस जो है बिनाले का? पिछली बार के हवाले से पूछ रही हूँ। बहुत खुशी हुई बहुत अच्छा रहा और फिर पहला प्रोग्राम था, ये प्रोग्राम अब उससे भी बड़ा हो रहा है। सर यहाँ पे जूनियर आर्टिस्ट भी हैं, कुछ सीनियर आर्टिस्ट भी हैं, उनके हवाले से भी हमें बताएं कि छोटे जो यंगस्टर्स हैं उनको क्या सीखने के मिलेगा। इंटरेक्शन जो है उसके हवाले से पूछ रही हूँ। इंटरनेशनल आर्टिस्ट भी हैं, आपको पूरी जो क्रीम है आर्टिस्टिक वर्ल्ड की वो यहाँ पे हमें नज़र आती है, उसके हवाले से क्या कहेंगे आप? वो यहाँ पर जो यंग आर्टिस्ट हैं उनका कॉन्फिडेंस बढ़ेगा और काम देखने से, और वो उनको काफ़ी मतलब हौसला अफजाई होगी उनकी भी। वो देखेंगे कि बड़े आर्टिस्ट हैं। ऐसे इवेंट होते रहना चाहिए और होते हैं। पाकिस्तान का ये खुशी की बात है, पाकिस्तान में ये दूसरा इवेंट हो रहा है। सर जो इंटरनेशनल आर्टिस्ट आते हैं यहाँ पे वो पहले कुछ और इमेज लेके आते हैं पाकिस्तान का, हमें पता है, अंदाज़ा है कि इंटरनेशनली क्या इमेज है। अब वो यहाँ से जब जाते हैं, आप लोगों जैसे जो क्रिएटिव लोग हैं आपसे मिलते हैं, तो उनके क्या तासुरात होते हैं? तो पहले तो हमारे मुल्क के हालात अच्छे नहीं थे, मगर अभी बहुत बेहतर हो गए हैं। लोग ज़ाहिर है तो लोगों को अभी मालूम हो रहा है कि पाकिस्तान के हालात अच्छे हो रहे हैं, तो वो आते हैं, दिलचस्पी हो, बहुत खुशी आते हैं। पिछले इवेंट से और ज़्यादा अच्छा असर पड़ा और अब ये है कि ऐसी हालात नॉर्मल हैं, अब ऐसी बात नहीं है। सही। चलें सर, बहुत बहुत शुक्रिया आपके टाइम के लिए। हम बहुत मशकूर हैं कि आपने हमें टाइम दिया। मैं ऑनर फील कर रही हूँ कि आपके कमेंट्स जो हैं आपने हमें दिए, बहुत बहुत शुक्रिया। नाज़रीन तव्हांखे ॿुधायूं त अब्दुल हई साहब असां सां गॾु आहे। इन्हनि असांखे जेके व्यूज़ आहिनि बिनाले जे हवाले सां असांखे ॿुधाया कि इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी जो बिनाले 2018 जेको हींअर थी रहियो आहे, इन जे हवाले सां असांखे जेके हिननि जा कमेंट्स आहिनि उहे ॿुधण जे लाइ मिलिया। जेका अञा गुफ़्तगू आहे उहा जारी सारी हूंदी। ऐं द मैन बिहाइंड द शो इज़ विद अस, ऐं उन्हनि खे बि असां वेलकम चवंदासीं। ऐं तव्हांखे ॾाढे प्राउड सां मां मिलाइण वञा थी जेको क्यूरेटर आहिनि हिन पूरे एग्ज़िबिशन जा, उन्हनि सां, उन्हनि जी मिसिस सां। इन्हनि ॿिन्ही जो पूरो हिकिड़ो स्ट्रगल रहियो आहे हिन पूरे इंटरनेशनल बिनाले खे सजाइण में। त इहे रंग जेके रचायल आहिनि उन्हनि माण्हुनि खे बि असां वेलकम चवंदासीं। ऐं तमामु वॾी पर्सनालिटी आहिनि ऐं मुंहिंजी बि आइडियल पर्सनालिटी आहिनि। पर्सनली जेके हिननि जो आर्ट आहे, हिननि जो जेको विजन आहे, इलाही ज़बरदस्त, इलाही क्रिएटिव हिननि जो हमेशह कमु हूंदो आहे। वाटर कलर मास्टर आहिनि, इलाही सारा अवार्ड्स जेके आहिनि हिननि हासिलु कया आहिनि। ऐं असां पाकिस्तानियुनि जे लाइ ॾाढो फ़ख़्रु है कि ही असांजो हिस्सो आहिनि ऐं हमेशह असांजी इहा दुआ आहे कि पंहिंजे मुल्क जे लाइ ईअं ई सर्व कंदा रहनि ऐं पंहिंजूं जेके क्वालिटीज़ आहिनि हिननि जूं ऐं ज़बरदस्त क़िस्म सां असांजो जेको मुल्क आहे हिननि जो सॉफ्ट इमेज इंटरनेशनल हिन क्रिएट कयो आहे। ऐं IWS इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी जा पाकिस्तान जा प्रेसिडेंट आहिनि। असां वेलकम चवंदासीं अली अब्बास जाफ़री खे, हुननि जी मिसिस खे फातिमा जाफ़री खे। अस्सलाम वालेकुम। बिल्कुल ठीक ठाक सर, मैं जानना चाह रही हूँ कि आपने इतना बड़ा ये बिनाले हमने इंटरनेशनल यहाँ पे सजाया है, तो इसके हवाले से आप हमें बताएं कि इसके बिहाइंड क्या रीज़न है और कैसे इसके स्ट्रगल क्या है इसके बिहाइंड, कुछ इसके बिनाले के हवाले से आप हमें थोड़ा बताएं। इस तरह है कि वाटर कलर एक IWS सोसाइटी ग्लोब के नाम से एक इंटरनेशनल ऑर्गेनाइजेशन है, इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी ग्लोबल। उसके प्रेसिडेंट है मिस्टर अतानूर डोगन, जो कैनेडियन बेस्ड हैं और उन्होंने तकरीबन 80 कंट्रीज़ के अंदर अपनी ब्रांचेस बनाई हुई हैं। तो पाकिस्तान में एज ए प्रेसिडेंट IWS पाकिस्तान मैं डील करता हूँ और ऑर्गेनाइज करता हूँ कि पाकिस्तानी वाटर कलर्स जो हैं इकट्ठे हों और इन पाकिस्तान काम करें और दूसरे ममालिक में जाके अपने शोज़ में पार्टिसिपेट करें। सर, अभी जो ये सेकंड बिनाले होने जा रहा है, तो फर्स्ट बिनाले जो हुआ था उसके हवाले से हमें थोड़ा बताएं। सेकंड बिनाले में क्या ज़्यादा क्या है और पिछला जो बिनाले है उसके और इसमें क्या डिफरेंस है, थोड़ा हमें बताएं। इसमें ये है कि फर्स्ट बिनाले हमने 2016 मार्च में किया था
और 2 साल बाद ये इवेंट करना होता है, क्योंकि ये फर्स्ट हमने किया 2016 में, और उसमें तकरीबन 35 कंट्रीज़ थे जिन्होंने पार्टिसिपेट किया था, और तकरीबन 16 कंट्रीज़ के लोग इधर आके इंटरनेशनली पार्टिसिपेट लाइवली आए भी थे, अटेंड भी किया था। अब हमने इसको फरवरी में डिसाइड किया वेदर की वजह से, और तकरीबन अभी हमें 20 इंटरनेशनल आर्टिस्ट आए भी हैं हमारे ये अटेंड करने के लिए, और इस दफ़ा हमें एंट्रीज मिली हैं तकरीबन 450 एंट्रीज, मीन्स के 415 आर्टिस्ट, और तकरीबन 60 कंट्रीज से पार्टिसिपेशन है हमारी। और इस दफ़ा ये चेंज है, और इस दफ़ा हमारे दो मुख्तलिफ जगहों पे ये शोज़ हैं, पाकिस्तानी पैनल अलग है और इंटरनेशनल पैनल अलग है। इधर कराने का मकसद ये था कि क्योंकि मैं इधर से बिलोंग करता हूँ, इधर टीच करता हूँ, एज ए हेड डिपार्टमेंट ऑफ फाइन आर्ट्स काम कर रहा हूँ और प्रेसिडेंट IWS पाकिस्तान। दूसरा ये कि क्योंकि आर्ट ओरिएंटेड कॉलेज है, तो इधर सपोर्ट हमें काफ़ी है जो आर्टिस्टों के लिए काम करते हैं, आर्ट एजुकेशन करते हैं, और इधर बैचलर डिग्री फाइन आर्ट्स प्रोग्राम भी है, तो इधर हमें सारी फैसिलिटी प्रोवाइडेड है। और हमारे साथ काफ़ी स्पॉन्सर्स ने हेल्प किया है, काफ़ी मिल ऑनर्स हैं, काफ़ी गैलरी ऑनर्स हैं जिन्होंने स्पॉन्सर किया है, जो कंट्रीब्यूटर्स भी रहे हैं और स्पॉन्सर भी रहे हैं। तो इस तरह ये लोग हम कोशिश कर रहे हैं कि इसको सक्सेसफुल करें। इंशाल्लाह सर, हमारी भी यही दुआ है कि सक्सेसफुल इवेंट जो है हमारा जाएगा। अच्छा, इसके हवाले से हमें ये भी बताएं कि इंट्रोडक्शन जो है, नए आर्टिस्ट भी आपने कुछ सिलेक्ट किए हैं इसमें, वाटर कलर्स जो पाकिस्तान के हैं, इंटरनेशनली हैं, कुछ पुराने भी आर्टिस्ट हैं। इंट्रोडक्शन के हवाले से पूछना चाह रही हूँ कि क्या इंट्रोडक्शन के बाद क्या रिस्पॉन्स क्या होता है? पहले तो हमारे मुल्क का जो इमेज है इंटरनेशनली, आप हर जगह जाते हैं तो आपको ज़्यादा पता है कि हमारा इमेज ज़्यादा अच्छा नहीं है, तो ऐसे जो इवेंट हैं उससे क्या हमारे इमेज पर क्या फ़र्क पड़ता है? एक तो ये कि इंटरनेशनल जो पार्टिसिपेंट इधर आए, और इंटरनेशनल मास्टर्स जो वाटर कलरिस्ट हैं वर्ल्ड के, वो इस वक्त इधर हमारे यहाँ पहुँचे हुए हैं। मॉस्को से पहुँचे हुए हैं, इटली से पहुँचे हुए हैं, स्पेन से हैं, अमेरिका से हैं, बुल्गारिया से हैं। तो ये सारे जो मास्टर्स हैं वो अब पाकिस्तान का इमेज लेके हमारे फर्स्ट बिनाले में गए थे, तो इस दफ़ा ज़्यादा विलिंग थे आने के लिए कि क्योंकि ये एक्टिविटी, पाकिस्तान एक पीसफुल कंट्री है और लोग बड़े एनर्जेटिक लोग हैं, और जिस तरह का इमेज हमारी कुछ पॉलिटिकल उससे हमारा इमेज बना हुआ है, उससे बिल्कुल डिफरेंट है पाकिस्तानी लोग। तो ये जेस्चर अच्छा है कि एक इंटरेक्शन दुनिया में हमारा मैसेज जाएगा कि पाकिस्तान एक पीसफुल कंट्री है। थैंक यू सो मच सर आपके टाइम के लिए, और ज़्यादा और भी बात करेंगे, आपका जो काम डिस्प्ले हुआ है वो भी हम सब देखेंगे इंशाल्लाह, व्यूवर्स को भी दिखाएंगे आपका जो काम है, बाकी जो भी आपके आर्टिस्ट हैं 444 या 450 आर्टिस्ट जो हैं उनका काम जो है हम इंशाल्लाह देखेंगे। नाज़रीन, इतने ब्रेक जो टाइम थियो है तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अञा इंशाल्लाह जेके अञा ॿिया बि जेका टीम है जेका पूरी शो में जिन्हनि जो पार्टिसिपेशन रही है उन्हनि सां तव्हांखे मिलाईंदासीं। इंटरनेशनल आर्टिस्ट जिन्हनि जो ज़िक्र सर अली अब्बास कयो कि किथां किथां आया आहिनि, कैनेडा मां, इटली मां, मुख़्तलिफ़ मुल्क आहिनि जिन्हनि मां उहे आर्टिस्ट आया आहिनि, उन्हनि सां तव्हांखे मिलाईंदासीं ऐं उन्हनि जो विजन छा आहे पाकिस्तान जे बारे में इंशाल्लाह उन्हनि जे हवाले सां असां ॻाल्हाईंदासीं। हिते टाइम शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो थियो, स्टे ट्यून, वी विल बी राइट बैक। नाज़रीन, हाणे हिते ओपनिंग सेरेमनी थी रही है, जो इंटरनेशनल वाटर कलर बिनाले 2018 जी जेका ओपनिंग सेरेमनी उहा थी रही है। मुंहिंजे बैक ते तव्हां ॾिसंदा हूंदव इलाही सारा इंटरनेशनल आर्टिस्ट जेके आहिनि उहे अची चुका आहिनि, ऐं जेको हाणे जेका ओपनिंग रिसेप्शन आहे उहा थींदी। हिननि जी एग्ज़िबिशन जी तरफ़ बि हलंदासीं, जेके आर्टिस्ट आहिनि हिननि सां बि असां ॻाल्हि ॿोल जेका उहा अॻियां कंदासीं। हिननि खे हिते वेलकम चऊं था, जेके बि आर्टिस्ट असांजे बैक ते आहिनि, तव्हां ॾिसी रहिया आहियो, जेके बि इंटरनेशनल आर्टिस्ट आहिनि हिननि सभिनि खे मुख़्तलिफ़ कंट्रीज़ आहिनि, इलाही सारियूं 60 कंट्रीज़ जा आर्टिस्ट आहिनि जेके हिते मौजूदु आहिनि, जेके आया आहिनि हिते हिन बिनाले जे हवाले सां, ऐं हिननि खे असां वेलकम चवंदासीं। इलाही सुठो लॻी रहियो आहे, तव्हांखे बि इलाही सुठो लॻंदो हूंदो। हिते मेहरान यूनिवर्सिटी इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जा जेके VC आहिनि उहे बि मौजूदु आहिनि, जेके डीन फैकल्टी आहिनि उहे बि मौजूदु आहिनि, जेके असांजा सेंटर ऑफ एक्सीलेंस जा जेके डायरेक्टर आहिनि उहे बि मौजूदु आहिनि, ऐं जेके बि क्यूरेटर्स आहिनि उहे बि मौजूदु आहिनि। हिन खां अलावा जेके आर्टिस्ट आहिनि, असांजा पाकिस्तान जा नेशनल कुझु आर्टिस्ट आहिनि, कुझु इंटरनेशनल आर्टिस्ट आहिनि। इंटरेक्शन जेका इलाही तमामु ज़बरदस्त थी रही है, उन्हनि जो जेको वार्म वेलकम आहे, त उन्हनि खे असां ॿुधायूं था कि असां पाकिस्तानी, असां सिंधी केॾा मारू
माण्हू आहियूं केॾे मोहबत सां असां जेके इंटरनेशनल आर्टिस्ट आहिनि उन्हनि खे असां वेलकम करियूं था, उन्हनि खे पंहिंजे दिलनि में जेका जॻह आहे उहा असां ॾियूं था। बेसिकली हूंदो ईअं ई आहे, असांजी जेका मोहबत आहे उहा असां पंहिंजी नंढियूं नंढियूं जेके शयूं आहिनि उन्हनि मां असां ज़ाहिर करियूं ऐं तमामु सुठो लॻे थो। हिते मूंखे बि मौजूदु आहियां त मूंखे इलाही ऑनर फील थिए पियो, इलाही सुठो लॻे पियो। यकीनन तव्हां सभिनि खे बि इलाही सुठो लॻंदो हूंदो ऐं तव्हां बि ॾिसंदा हूंदो। अञा अॻियां वधीक इनशाला प्रोग्राम खे अञा अॻिते वधाईंदासीं ऐं जेके आर्टिस्ट आहिनि हिननि सां ॻाल्हि पोइ बि इनशाला कंदासीं। असां सिंधी ॾाढी मोहबत सां आदर भाव जेको कंदा आहियूं पंहिंजे घर आयल महिमाननि जो, त इहो हिकिड़ो ट्रेडिशन आहे। असां वटि जॾहिं महिमान ईंदा आहिनि असां ॾाढे कुर्ब सां मोहबत सां उन्हनि खे असां वेलकम कंदा आहियूं ऐं वेलकम जेको आहे असां हींअर कयो उन्हनि खे जेके बि इंटरनेशनल आर्टिस्ट मौजूदु आहिनि असां सां गॾु उन्हनि खे असां वेलकम कयो, ढोल वॼाए शहनायूं वॼाए ऐं ॾाढो ज़बरदस्त जेका एनवायरनमेंट आहे ॾाढी ज़बरदस्त क्रिएट थियल आहे। तव्हां ॾिसंदा हूंदो ऐं ॾाढो सुठो मूंखे बि विजुअली लॻे पियो, तव्हांखे बि लॻंदो हूंदो। इलाही सारा आर्टिस्ट आहिनि, इलाही जेका मेलो हिकिड़ो आर्टिस्टिक हिकिड़ो जेको मेलो आहे उहो मेलो लॻल हूंदो ऐं इलाही ज़बरदस्त लॻी रहियो जेको पूरे जेको बेनाले आहे ऐं जेके आर्टिस्ट आहिनि उहे बि पोयां बैक ते आहिनि ऐं तमामु ज़बरदस्त लॻे पियो असांखे जनरली के जेके आर्टिस्ट आहिनि उन्हनि खे वेलकम जेको आहे असां ॾाढी कुर्ब ऐं मोहबत सां करियूं पिया। ऐं इन खां अलावा इनशाला अॻियां हिननि जो जेको कमु आहे उहो बि असां ॾिसी सघंदासीं, उन्हनि खे बि असां वेलकम चवंदासीं। जेको उन्हनि जो कमु आहे उन्हनि जे हवाले सां असां गुफ़्तगू उन्हनि सां ज़रूरु कंदासीं कि उन्हनि जो विजन छा आहे, उन्हनि छा पंहिंजे कम में ॾेखारियो आहे ऐं हीअ बेनाले जेको आहे उहो 3 ॾींहंनि जे लाइ आहे। इनशाला अॻियां वधीक बि हिननि सां गुफ़्तगू असांजी जारी ऐं सारी हूंदी। मगर ईमान लजाओ इश्क में दिल हर हदे ते बंगी हो इन इश्क राजा लो कर हम सचो तोरे होवन शिवा शिवा एक दिहाड़े मुर्शिद सानू एक दिहाड़े मुर्शिद सानू आप इवे फरमाया यो तरीका वक़्त वाला सानू बहु खुश आया आखे सचल इश्क है सच्चा दिया कुछ पंज अजा मुर्शिद सानू आप फरमाया जोई फलकी ख्वार मैं सारा याद कर दिया तू है जान सारी आके सचल जो लाल तुही हो एक दिहाड़े मुर्शिद सानू हो एक दिहाड़े मुर्शिद सानू सिट इश्क दी पारी शाम दिल दी तख्ती उते जाह कनू बल चाड़ी हो आखे सचल इश्क बुधा न थिए तोड़े चिटड़ी हो विसनारी पंजतन पाक हिमायत में ओ पंजतन पाक हिमायत में पंजतन पाक हिमायत में पंजतन पाक हिमायत में हसन हुसैन इमाम मौला हसन हुसैन हसन हुसैन इमाम मौला हसन हुसैन इमाम
अल्लाह के मौजूद सदा वो अल्लाह के मौजूद सदा हक मौजूद हक सुलियते मंसूर चढ़ाया सुलियते मंसूर चढ़ाया सुलियते मंसूर सुलियते मंसूर चढ़ाया सुलियते मंसूर सुलियते मंसूर चढ़ाया अल्लाह है अल्लाह के कलाम मौला अल्लाह के कलाम अल्लाह के मौजूद सदा अल्लाह के मौजूद सदा अल्लाह चाहे दिल भोला चाहे दिल साईं चाहे दिल की इश्क लगा सादल मस्त अल्लाह के मौजूद सदा ओ अल्लाह के मौजूद सदा हक मौजूद हक मौला सचन खास सचन खास गुलाम मौला सचन खास अल्लाह के मौजूद सदा ओ अल्लाह के मौजूद सदा ओ अल्लाह जय जिक्र कन ज़ात जो न खाली दम खन ज़ाहिर बातन शरीयत जा जे अमल अदा कन हो जमाल फकीर जन्नत कदई कज़ा को न जो सो फिलसाफ कयो अला होते हा पोथियो जीअरे फसण पिरीअ जो सूफ़ी चइजे उनखे सूफ़ी चइजे उनखे विञायो वजूद सूफ़ीअ चइजे उनखे जिन विञायो वजूद नफ़्स हिन दौरे खे कन निहोरे नाबूद जमाल फकीर जनवत सदा हक मौजूद हो सलाम ऐं सजूद कन हर दम हादी अगियां सूफीअ जे सौद साज़ खे समझण कद खोवा सूफीअ जे सौद साज़ खे समझण कद खोवा हिन इश्क जे अंदाज़ खे समझण कद खोवा हिन इश्क
इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो मुझे राज के समझण त ॾुखो समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो नमाज़ खे समझण त ॾुखो नमाज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ खे समझण त ॾुखो सूफ़ीअ जे सोज़ साज़ समझण त ॾुखो इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो हिन इश्क जे अंदाज़ खे समझण त ॾुखो
जी नाज़रीन इते टाइम जो शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो थियो है ब्रेक का बाद इंशाल्लाह वधिक जेका असांजी गुफ्तगू है उहा जारी सारी हूंदी असांजो जेको हिते मेलो असां तव्हांखे बिनाले जेको घुमायूं पिया इहो अञा जारी सारी हूंदो असां सां गॾु रहिजो ऐं ॾिसंदा रहिजो सलाम सिंध। वेलकम बैक चंदासीं तव्हांखे ऐं हिते हिकिड़ी ॿी पर्सनालिटी बस सां गॾु आहे उन्हनि जी तरफ़ हलूं था। हांगकांग मां ही आयूं आहिनि बेसिकली जेको IWS ही इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी आहे इन जो ग्लोबली ही आहिनि वाइस प्रेसिडेंट आहिनि इन्हनि खे असां वेलकम चवंदासीं। ही हांगकांग में पंहिंजे मुल्क खे रिप्रेज़ेंट करण आहियूं पुछंदासीं ज़रूरु कि हिननि जे जेके कम जे पोयां हिननि जो जेको सब्जेक्ट आहे उहो छा आहे ऐं कम जे हवाले सां पुछंदासीं बिनाले जे हवाले सां इंशाल्लाह ऐं तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त असां सां गॾु ज़ीज़ी मौजूदु आहिनि। हेलो ज़ीज़ी। Hello, how are you? I'm good. How are you doing? And how you? I mean, you are being here since 2 days. So, have you been last year here? No, this is the first time I've been here. And how is the experience? I mean, do you like being here? Yes, of course. I feel that when I just first came here, I feel the people is very good, very beautiful, very nice. It is very friendly. You are also very beautiful, and I mean, I would like to ask you about your vision behind your work. What you have painted as your subject? I like to paint the natural, but I like to paint birds. Right. And where is your painting displayed? Okay, we are going to cover this painting as well. And thank you so much for your vision. And I would like to ask you about the vision, your vision behind this, I mean, Biennale. What do you think about this Biennale? I think this Biennale is achieve the mission that we have in the IWS, which is we would like to bring the message of love and peace. Many paintings from all over the world, and then bringing good messages to all of us that we achieve this good vision from the IWS. Thank you so much, Azizi, for your comments and for your idea. Please tell me about the IWS. You are the vice president. There are 80 countries in this society who are participating in watercolor. So why watercolor? Can I ask you? Why watercolor? Actually, watercolor is a very difficult medium to achieve. But watercolor is very beautiful because you have never expected what it's gonna be happen. Maybe it is happen not the way you are thinking, but something happened that it is really beautiful in front of you. That is what we like watercolor. Thank you so much, Zizi, for here and being here, and thank you so much for your vision and for your comments. ऐं नाज़रीन ज़ीज़ी ते असां सां गॾु हुयूं ही इंटरनेशनल वाटर कलर सोसाइटी जूं वाइस प्रेसिडेंट आहिनि ऐं इंशाल्लाह हाणे असां अॻिते हलूं था ऐं ॿिया जेके आर्टिस्ट आहिनि उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल जेका उहा करियूं था ऐं उन्हनि खां पुछूं था जेके उन्हनि जो जेको कमु आहे उन जे हवाले सां जेका गुफ़्तगू आहे कि हुननि छा पंहिंजे कम में जेको पेंट कयो आहे कहिड़ी शइ आहे जेका हिननि खे पाकिस्तान में अहिड़ी कहिड़ी शइ आहे जेका हिननि खे पंहिंजे मुल्कनि मां छिके करे हेॾा असांजे वतन खणी आई आहे त हिननि खां ज़रूरु पुछंदासीं कि हिननि जो एक्सपीरियंस हिते कीअं थो गुज़रे हिननि पंहिंजे कम में छा पेंट कयो आहे मुख़्तलिफ़ ॿिया बि आर्टिस्ट आहिनि जिन्हनि सां असांजी ॻाल्हि ॿोल जारी ऐं सारी हूंदी ऐं तव्हांखे मिलाइणु चाहियां पई जेके जेके बि आर्टिस्ट आहिनि 444 आर्टिस्ट आहिनि उन्हनि आर्टिस्टनि जी पार्टिसिपेशन आहे हिकिड़ो बि पाकिस्तान जो आर्टिस्ट जेको पाकिस्तान खे हिते रिप्रेज़ेंट करे पियो इलाही सारा ॿिया बि आर्टिस्ट आहिनि उन्हनि सां मिलाईंदासीं तव्हांखे हिननि जी तरफ़ हलूं था इलाही सीनियर आर्टिस्ट आहिनि हिननि जो कमु जेको इलाही ज़बरदस्त आहे टी ऐं कॉफ़ी जा जेके वॉशिस आहिनि उन्हनि में ही खेॾींदा आहिनि उन्हनि सां ऐं उन में हिननि जो कमु जेको आहे वधीक हूंदो आहे हिननि जे कम जे हवाले सां पुछंदासीं एग्ज़िबिशन जे हवाले सां ऐं असां वेलकम चऊं था मुश्ताक लाशारी खे। अस्सलाम वालेकुम। कीअं सर तव्हां ठीकु आहियो? महिरबानी तव्हांजी वॾी महिरबानी सभु ख़ैर आहे तबियत ठीकु आहे फर्स्ट क्लास जी। कीअं तव्हांखे लॻे पियो पुछणु चाहियां पई जनरली तव्हांखे कि कीअं तव्हांखे लॻे पियो जेको एग्ज़िबिशन तव्हां ॾिसो पिया बिनाले आहे तव्हां शायदि जेको लास्ट बिनाले उन में मौजूदु हुया ही बिनाले बि कीअं तव्हांखे महसूसु थिए पियो इंटरेक्शन ॾिसी आर्टिस्ट जेके आहिनि इंटरनेशनल वरी नेशनल उन्हनि जी पाण में जेका इंटरेक्शन आहे उहा ॾिसी सभ खां वॾी ख़ुशी आहे त ही पाकिस्तान में सिंध जेको आहे सो होस्ट आहे सुबुह उनखे प्रेज़ेंट करे पियो सेकेंड टाइम ऐं ॿी ख़ुशी इहा आहे त ही आर्ट जेको आहे सो सिर्फ़ु अमन आहे सिर्फ़ु प्यार आहे तव्हांखे हर चेहरे ते तव्हांखे हिकिड़ी रौनक आहे पीस नज़र ईंदो चाहे उहो सॼी दुनिया जे 13 मुल्क ते शरीक थियनि पर उन सभिनी जे चेहरनि ते उहा मुल्क जेका आहे असां आणण जी कोशिशि कई उन सभिनी जा कम हिते पार्टिसिपेट लॻल आहिनि तमामु ख़ूबसूरत आहिनि तमामु नफ़ासत सां कमु थियल आहिनि
ही प्रमोशन थींदो रहे ही आर्ट के जो का सो आहे पीस के मोहब्बत के अमन के सॼी दुनिया में मैसेज वेंदो इंटरनेशनल इवेंट थींदा रहनि इन सां वधीक बहितरी थींदी असांजी प्रोग्राम सही सर तव्हांजो जेको वधीक कमु हूंदो कॉफी ऐं टी जे वॉशिस में तव्हां कमु कंदा आहियो हिन दफ़ा तव्हां छा कयो आहे हिन में जेका तव्हांजी पार्टिसिपेशन तव्हां पेंटिंग में पंहिंजी में छा कयो हिन दफ़े बि मुंहिंजो इहो ई कमु आहे मां चाहियां थो त इन कम खे अञा वधि में वधि अॻे खणी वञा हिते लॻल आहे मुंहिंजो सेकेंड जेको पोर्शन पाकिस्तान जो पोर्शन लॻल आहे उन पेंटिंग्स में उहो रियल्टी एंड कॉफ़ी जो ई कमु आहे उहो ई हेरिटेज ऑफ मकली जो उनमें टॉम्स ठहियल आहिनि उहो इनशाला ॾिसंदा त पोइ बहितर कमेंट्स इंशाल्लाह उहो बि असां ज़रूरु ॾिसंदासीं ऐं थैंक यू सो मच तव्हां असांखे कमेंट्स ॾिना पंहिंजा ऐं तव्हांजी राय जेका असांखे ॾिनी थैंक यू सो मच जी नाज़रीन हिकिड़ी ॿी पर्सनालिटी हिते असां सां गॾु मौजूदु आहे उन्हनि जे जेको तारुफ़ आहे उन्हनि जी तरफ़ असां हलंदासीं उन्हनि सां जेका ॻाल्हि ॿोले प्रोग्राम जे हवाले सां हिते जेको हिननि जो एग्ज़िबिशन हिन जे हवाले सां पुछंदासीं इटली खे हिते रिप्रेज़ेंट कनि पिया इटली मां आया आहिनि ऐं एगोर सावा इलाही सीनियर आर्टिस्ट आहिनि असां सां गॾु आहिनि हिननि खे असां वेलकम चवंदा हेलो Hello. How are you doing, Igor? And how is the experience? I mean, of experience being here. I would like to ask you. You are here in Pakistan, so I would like to ask you about your experience. How is your experience in Pakistan? Maybe you can see from my face. I mean, is a happiness. It's a happiness. You know, the happiness when you can exchange. The happiness is in exchange. So we have a beautiful possibility to exchange our culture, to exchange our emotion, to see the smile, to touch, to see the artworks from different countries. So this is a beautiful possibility to exchange our emotion. Right. And what is? I would like to ask you about your work. What you have painted in your? What about your theme, subject? What subject you have decided to paint? My subject was city landscape. So it's beautiful to any subject have a small story inside. So it's beautiful to dedicate a time to each painting and see the small story every artist have inside, and to tell in this beautiful. This is a good possibility to tell a lot of story, to see, read a lot of stories. Right, and we teach. I mean, we learn a lot from different perceptions, from different vision of different artists. Because here, I mean, many artists from international countries they are here, and from national Pakistan they are here. I would like to ask you about the interaction of artists. Do you like the interaction between the countries? Also beautiful because our also religion, our politics, our everything is art. So this is our language. We can speak, you know, it's beautiful. We speak different languages. We come from different culture, but I speak with you in English. But in painting, you can speak in every language. So everybody understand your language. So this is beautiful. There is a visual language, basically. I mean, visual language. We can say it. Yeah. Language. And what do you like? I mean, in this exhibition the most? Who is your favorite artist in this exhibition? Can I know? I cannot say this. I just enjoy the beautiful different colors and shapes and characters. You can see in the brush stroke a beauty. You can see on the particular color of design. Also, you say you learn from our paintings, but we learn also every experience. A new experience change us also. So we continue to develop and change our own style, and we are more rich and we have more a story to tell. Right, and we exchange ideas, we exchange our vision and artistic dimensions. That is great to being with you. Thank you so much for your time, and I hope you like our culture and you like the exhibition. Thank you. जी नाज़रीन भलीकार चंदासीं तव्हांखे ऐं हिकिड़ी ॿी पर्सनालिटी बि हिते असां सां गॾु मौजूदु आहे उन्हनि जी तरफ़ असां हलूं था उन्हनि जो बि हिते कमु जेको डिस्प्ले थियल आहे चेक रिपब्लिक कंट्री मां हिते आयूं आहिनि चेक रिपब्लिक जेको मुल्क आहे उनखे हिते रिप्रेज़ेंट कनि पियूं ऐं एलेक्जेंड्रा असां सां गॾु आहिनि अस्सलाम वालेकुम एलेक्जेंड्रा हाउ आर यू डूइंग I'm okay, thank you so much. I would like to ask you about your work, what you have painted in your work, about your theme and subject.
my subject is cityscape, but I love also to depict portraits, but it takes me more time. But my main subject is cityscapes, yes. At this moment, I have one of my painting where I depict one of the most tower in Prague. It's astronomical clock. So you may have a look. It's on this. We are going to watch it hopefully, and I would like to ask you about the experience to being here in Pakistan. How how the things you are observing and being here is a different thing, and about the perception of Pakistan, it's totally a different thing. How you are feeling being here now? I'm feeling absolutely, as I already mentioned, I feel like a queen. It's something incredible. My experience is 100% positive because people are so beautiful. I would like to say that in Prague, when I request for the visa in the embassy, the staff was so generous, so beautiful. So I was surprised there how you are beautiful, and here you just support that you are really beautiful nation. Thank you so much. And I would like to ask you another thing about the Biennale. How is the experience of this Biennale? Have you been last year in Biennale here? No, I haven't been. It's my first time, and so many things which I discover here. Unfortunately, it's my second day, so we haven't seen lots of things. So I hope tomorrow, after tomorrow, we stay until, if I'm not mistaken, until 20th. Thank you so much, Alexandra. Hope you doing good, and for your future. I wish you best of luck for your painting and for your country. Thank you so much for your time and for your comments. जी नाज़रीन, असां हिन वक्त मौजूद आहियूं मेहरान यूनिवर्सिटी इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जे ऑडिटोरियम में, जिथे थियण वञी रहियो आहे अवार्ड डिस्ट्रीब्यूशन सेरेमनी। अवार्ड डिस्ट्रीब्यूशन सेरेमनी जेका आहे उन में मुख़्तलिफ़ अवार्ड्स आहिनि, जेके एक्सीलेंस परफॉर्मेंसिस जा अवार्ड आहिनि, जेके उन जे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड आहिनि, के एप्रिसिएशन अवार्ड आहिनि, के ओनर जे लाइ कुझु आर्टिस्टनि जे अवार्ड आहिनि, उन्हनि जे कम जे हवाले सां उन्हनि खे एप्रिशिएट करण जे हवाले सां, उन्हनि खे ऑनर इज़त बख़्शण जे हवाले सां हिते जेका अवार्ड सेरेमनी आहे उहा थियण वञे पई। ऐं इन में जेके बि इंटरनेशनल आर्टिस्ट आहिनि, 60 कंट्रीज़ जा जेके आर्टिस्ट आहिनि उहे बि मौजूदु आहिनि, उहे बि जेके अवार्ड आहिनि उहे रिसीव कंदा। जेके नेशनल आर्टिस्ट आहिनि पाकिस्तान जा, उहे तमामु वॾा वॾा नाला जेके हिन वक़्तु हिते मौजूदु आहिनि ऐं जेके पंहिंजे अवार्ड्स जेके आहिनि उहे रिसीव कंदा। तव्हां ताईं पहुचायूं जेके जिन में असां पंहिंजे मुल्क में जेको टैलेंट आहे उनखे असां सुहिणे नमूने असां सेलिब्रेट कंदा आहियूं। ऐं इहो तमामु ज़रूरी आहे। असां वटि जॾहिं एतिरा कल्चरल तौर ते असां वटि एतिरा विजनरी माण्हू जेके आहिनि उहे मौजूदु आहिनि, जेके असां वटि नेशनली इंटरनेशनली असांखे रिप्रेज़ेंट कनि था, कुझु अहिड़ा माण्हू जिन्हनि जो कंट्रीब्यूशन पाकिस्तान जी हिस्ट्री में असांजी जेको सॉफ्ट इमेज आहे उहो क्रिएट करे छॾंदो या लिखी छॾींदो कि पाकिस्तान में जेके माण्हू आहिनि उहे एतिरा आर्ट लविंग आहिनि, एतिरा महिमान नवाज़ आहिनि या एतिरा सुठा माण्हू आहिनि। इन सां गॾु जेको इंट्रैक्शन आहे डिफरेंट मुल्कनि जो, डिफरेंट ममालिक जो, उहो पाकिस्तान सां उन महिल जेके आर्टिस्ट हिते अचनि था उनजो जेको हिकिड़ो डिफरेंट जेको सिनेरियो उन टाइम जेको हिकिड़ो इमेज क्रिएट थियल आहे पाकिस्तान जो, कि पाकिस्तान हिकिड़ी जहिड़ाक कंट्री आहे, त इहे असां जहिड़ाक माण्हू न आहियूं, असां प्यारा माण्हू आहियूं। त हिते जॾहिं अचनि था त उन्हनि जो विजन जेको इलाही डिफरेंट थो थी वञे, इलाही क्रिएटिव शयूं सिखनि था ऐं ॾिसनि था कि असां पाकिस्तानी केतिरा महिमान नवाज़ आहियूं, असां केतिरा रिस्पेक्ट ॾियण वारा, केतिरी इज़त बख़्शण वारा माण्हू आहियूं। ॾाढो सुठो लॻंदो असांखे जनरली जॾहिं असां जेके आर्टिस्ट आहिनि उन्हनि खे असां अॻियां बि अहिड़ा जेके प्रोग्राम्स आहिनि उहे थींदा रहनि ऐं उन्हनि खे इज़त जेका आहे उहा असां बख़्शींदा रहूं। ऐं ॾाढो सुठो तव्हांखे फील थींदो आहे, मूंखे बि ॾाढो सुठो ऑनर फील थिए पियो। मां बि हिन शो जो हिकिड़ो हिसो आहियां ऐं नंढिड़ो हिसो आहियां। ऐं जेके सीनियर आर्टिस्ट आहिनि, मुंहिंजे लाइ हिकिड़ी ऑनर जी ॻाल्हि इहा आहे कि मुंहिंजो कमु जेको आहे, मुंहिंजी पेंटिंग जेका आहे उहा जेके इलाही सीनियर आर्टिस्ट आहिनि, इलाही पायोनियर्स आहिनि जिन्हनि पाकिस्तान में आर्ट जी बेस विधी, अहिड़ा माण्हू उन्हनि सां गॾु मुंहिंजो कमु जेको डिस्प्ले थियो आहे, ॾाढे फ़ख्र जी, ॾाढी ख़ुशी जी ॻाल्हि आहे। ऐं ॿिया बि इलाही सारा यंग आर्टिस्ट आहिनि जेके मूं सां गॾु पार्टिसिपेंट्स आहिनि हिन एग्ज़िबिशन जा। 444 आर्ट वर्क्स आहिनि, आर्टिस्ट आहिनि जिन्हनि जी पार्टिसिपेशन आहिनि हिन एग्ज़िबिशन में आहे। ऐं इनशाला अॻिते तव्हांखे जेका सेरेमनी स्टार्ट थियण वञे पई, इन में तव्हांखे ॾेखारींदासीं कि छा जेके अवार्ड्स आहिनि उहे कीअं डिस्ट्रीब्यूट थींदा ऐं छा हूंदो। परफॉर्मेंसिस हूंदियूं कुझु ज़बरदस्त, उहे परफॉर्मेंसिस बि ॾिसंदासीं कि माइम हूंदी, सिंगिंग जी हिकिड़ी कल्चरल जेका सिंगिंग आहे उनजी हिकिड़ी परफॉर्मेंस हूंदी, उहा बि असां इंजॉय कंदासीं। ऐं हिते असां सां गॾु रहिजो, ॾिसंदा रहिजो सलाम सां।
are a few super creative people who work really hard to make things happen. We have today a star of the evening, a Turkish-Canadian watercolorist, the founder of IWS. Please put your hands together for Mr. Atanur Dogan. There are a few super creative people who work really hard to make things happen. We have today a star of the evening. We do appreciate women leaders of IWS for their efforts to make everyone familiar with the watercolor. So we have some Queen Awards as well for the queens of this evening. Please put your hands together for Zizi from Hong Kong. Lifetime Achievement Award goes to Ms. Hajra Mansoor from Pakistan. Thank you so much, ma'am. Now, I would like to call his son Sayyid Mohsin Ali to receive his award on the behalf of Mohsin Ali. Elia Ebrave for his efforts and work. Mr. Louis from China, he is the Vice President of IWS Globe. Qudsiya Nisar from Pakistan. Selma Tedorova from Bulgaria. Peja Echimovic. Egor Sava from Italy. Angela Barbie from Spain. Abdul Hai from Pakistan. Amir Hassan from Iraq. G.N. Qazi from Pakistan. And the director of CAID, Professor Dr. Bhaikan Shar, for his efforts. Pakistan, Pakistan, jeewe Pakistan. जी नाज़रीन, हिकिड़ी पर्सनालिटी हिते असां सां गॾु मौजूदु आहे, उन्हनि जी तरफ़ हलूं था, उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करियूं था ऐं तमामु वॾो उन्हनि जो कंट्रीब्यूशन जेको आहे आर्टिस्टिक वर्ल्ड में उहो इलाही क़ाबिले दीद आहे या क़ाबिले मां चवंदमि की सताइश आहे। इन्हनि खे जेके एप्रिसिएशन हींअर जेको अवार्ड आहिनि, अवार्ड जेके डिस्ट्रीब्यूशन सेरेमनी थी, इन्हनि में हिननि खे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड जेको आहे उहो हिननि खे मिलियो आहे ऐं ॾाढे फ़ख़्र जी ऐं ख़ुशी जी ॻाल्हि आहे की असां सां गॾु मौजूदु आहिनि। ऐं आऊं ॻाल्हाइण वञां पई हाजरा मंसूर सां। कैसी हैं आप? शुक्रिया, ठीक ठाक। अभी तो मैं बहुत खुश हूँ क्योंकि मुझे लाइफ टाइम अचीवमेंट अवार्ड दिया है
तो मैं ये बताना चाह रही थी कि जब हम इस फील्ड में आए हैं आज से तकरीबन से हम 64 में हमने ये अपना आर्ट शुरू किया था कराची में ही। तो उस वक्त वाटर कलर को कोई कुछ समझता नहीं था, जबकि वाटर कलर इतना प्यारा मीडियम है और इतना एक्सप्रेसिव है, इतना देखने में इतना भला मालूम होता है। तो और इतनी मुश्किल चीज़ है ये कि इसके लिए बहुत प्रैक्टिस चाहिए, और जो स्पेशल कोई टैलेंटेड होता है ना, वो वाटर कलर जो है उसको ही मतलब प्रैक्टिस करके बना सकता है। तो आहिस्ता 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 हम जो थे, हमने कहा हम वाटर कलर तो करते हैं, हमें तो वाटर कलर अच्छा लगता है, मगर ये कि ऑयल पेंटिंग को लोग बड़ी अहमियत देते थे और वाटर कलर को इतनी अहमियत नहीं देते थे। तो मैंने बाकायदा इसके लिए इतनी पेंटिंग बनाई और इतने स्टूडेंट प्रोड्यूस किए कि अब वाटर कलर पाकिस्तान में पहचान बन गया है। और सबसे सोने पे सुहागा ये है कि इंटरनेशनली जो पर्ट बिनेल जो आया है, इसमें जो पाकिस्तान ने शामिल किया है इसको, या पूरी दुनिया के सारे लोग यहाँ आए हैं और वो बड़े सिलेक्टेड लोग हैं, बड़े इंटेलिजेंट लोग हैं, जिनकी वजह से ये प्रोग्राम, ये इवेंट इतना रिच हुआ है। और मेरी दुआ है कि हर साल ये जारी रहे और हमारे पाकिस्तान का इसी तरह से नाम रोशन हो। बहुत बहुत शुक्रिया मैम। ये भी जानना चाहूँगी कि आप इंटरेक्शन जो है आर्टिस्ट जो इंटरनेशनल भी यहाँ पे हैं, कुछ नेशनल आर्टिस्ट हैं, कुछ यंगस्टर्स हैं, कुछ आप जैसे सीनियर लोग हैं, अब मेरे जैसा आर्टिस्ट उसका आपके जैसे आर्टिस्ट के साथ काम डिस्प्ले हुआ है, तो ये एक ऑनर की बात भी है। इंटरेक्शन के हवाले से क्या कहेंगी? ये क्या हेल्दी एक्टिविटी है? इसके हवाले से क्या कहेंगी? बड़ा ज़रूरी है ये बहुत ज़रूरी है कि सीनियर आर्टिस्ट जो हैं वो अपने पास बुलाएं, जूनियर आर्टिस्टों को बताएं कि हमारा काम देखो, हम मिसले राह बने और हम नए आने वालों को इनकरेज करें और उनको हम बहुत कुछ बताएं और वो हमारी राह पे चले, तब जाके इस तरह से अचीवमेंट होता है उन लोगों के लिए। और हमें बड़ी खुशी होती है कि बड़े सारे मेहनती हमारे यहाँ बच्चे हैं जो कि बाकायदा इसके लिए मुहिम स्ट्रगल करने को तैयार हैं, और हमें भी बड़ा मौका मिलता है नए नए लोगों को पहचानने का और उन्हें अपने बड़ों से मिलने का मौका मिलता है। बड़ी अच्छी बात है। थैंक यू सो मच मैम, बहुत बहुत मशकूर हूँ आपकी कि आपने अपने कमेंट्स दिए, आपने अपना टाइम दिया, बहुत बहुत शुक्रिया। जी नाज़रीन, ये मैम हाजरा मंसूर हुयूं असां सां गॾु, जिन्हनि कराची स्कूल ऑफ आर्ट जी जेका बुनियाद है उहा विधी ऐं 1963-1964 खां वठी ही हिननि जी कंट्रीब्यूशन जेका आहे आर्ट जी फील्ड में उहा जारी आहे। कुझु ॿिया आर्टिस्ट आहिनि, उन्हनि सां बि हाणे ॻाल्हायूं था, उन्हनि जे हवाले सां बि तव्हांखे ॿुधायूं था कि हुननि जो कमु जेको आहे छाजे बारे में। कुझु हिते अहिड़ा इंटरनेशनल आर्टिस्ट आहिनि जिन्हनि खे इंग्लिश ॻाल्हाइण में बि थोरो दिक़त थिए थी, पर इट्स ओके। जेका असां लैंग्वेज मोहबत जी ऐं दिलि जी जेका ॻाल्हि हूंदी आहे, मोहबत जी जेका ॻाल्हि हूंदी आहे, उहा हर को माण्हू सम्झी सघंदो आहे। त हिते पाकिस्तान में इनखे केतिरी मोहबत मिली उहो असां ॼाणींदासीं। कुझु ॿिया आर्टिस्ट उन्हनि सां बि ॻाल्हाईंदासीं। जी नाज़रीन, कुछ आर्टिस्ट असां सां गॾु हिते मौजूदु आहिनि। सर्बिया मां असां वटि पाकिस्तान आया आहिनि। हिते इंटरनेशनल वाटर कलर बिनाले जेको हिन में हिन जी कंट्रीब्यूशन आहे ऐं हिननि में जेको पार्टिसिपेशन आहे हिननि आर्टिस्टनि जी, हिननि सां ॻाल्हि ॿोल कंदासीं हिननि जे आर्ट जे हवाले सां। हिकिड़ो आर्टिस्ट पेजा एचेमोविच ही असां सां गॾु आहे, सर्बिया मां आयो आहे। ऐं ॿियो आहे एंड्रे पेनोविच, ही बि सर्बिया मां आहिनि। असां हिननि ॿिन्ही सां कचहरी कंदासीं ऐं पुछंदासीं कि हिननि जो कमु जेको आहे उहो छा जे हवाले सां आहे। आई एम गोइंग टू आस्क यू एंड्रे, हाउ आर यू डूइंग? Fine. In Pakistan, fine. I mean, I'm asking you about the feelings being here. Feelings. O osjećajima, kako ti ovdje recimo? Pa da, pa ne bi bio drugi put ovdje da mi nije lepo. I would not be here for second time if it is not so beautiful. So he's here second time. Right, and I would like to ask you, Peja, as well. How is your experience being here? So I'm here third time. I have a gallery of watercolors. So Ali Abbas is a very good friend of mine, like Andre Penovac. Experience here is very good because, as we said, some normative in life didn't come still to Pakistan, which is good. You think it's not good, but actually this is very good. You know, you don't have to behave in certain way. You have freedom, which we from Serbia like a lot. Right, and that is amazing. I mean, that is appreciable, your views, your vision. And Andre, what you have painted? What was the subject of your painting? I'm asking about the subject.
šta je to. To je deo ulice, čišćenje ulice, a sad ne znam. Pa za mene ta boja je me u stvari privukao, boja zemlje i u kontrastu boje odeće žena. I uvek radim neke kontraste. Peja, you are going to translate it. Yes, like he said, this is second time for him that he is here. So the painting on this exhibition is from his experience from the first time. And he as a painter like a lot to put the contrast on his painting. So on this painting, on this exhibition, Pearls of Peace edition 2, he painted the woman which is cleaning the floor. So the color of the ground in Pakistan and the color of her dress makes this contrast for him very interesting. Right, so I'm going to proud on myself now. Yeah. No, thank you so much for your time, for your comments. And नाज़रीन, ही असां सां गॾु सर्बियन कुछ आर्टिस्ट हुआ, हिननि सां असांजी गुफ्तगू जेका हिननि जे कम जे हवाले सां मूं पुछियो कि गैलरी आर्टिस्ट है पेजा, उन्हनि पंहिंजे कम जे हवाले सां ॿुधायो ऐं जेके एंड्रे असां सां गॾु हुआ उन्हनि पंहिंजे कम जे हवाले सां ॿुधायो ऐं इलाही सुठो तव्हांखे लॻंदो आहे जॾहिं इंटरनेशनल आर्टिस्ट हिते ईंदा आहिनि। पहिरीं पाकिस्तान जो इमेज कुझु ॿियो हूंदो आहे, जॾहिं हिते ईंदा आहिनि त हू हिकिड़ो मोहबत जो हिकिड़ो अमन जो जेके पैगाम आहे उहो खणी वेंदा आहिनि। इहो इलाही एप्रिशिएटेबल आहे। जी नाज़रीन, हिकिड़ी ॿी पर्सनैलिटी ते असां सां गॾु मौजूदु आहे। कुझु अहिड़ा माण्हू जिन्हनि पंहिंजे कम में, पंहिंजे आर्ट में पंहिंजी ज़िंदगी जेका आहे उहा डेडिकेट करे छॾी आहे या पंहिंजो वक़्फ़ करे छॾी आहे, असां ईअं चवंदासीं। कुझु अहिड़ा माण्हू जिन्हनि पंहिंजे पाकिस्तान जी सॉफ्ट इमेज क्रिएट करण जे लाइ इलाही घणो कमु कयो आहे। हिकिड़ी अहिड़ी पर्सनैलिटी हिते असां सां गॾु मौजूदु आहे। उन्हनि खां बि असां ॻाल्हि ॿोल कंदासीं। मुंहिंजे लाइ इलाही ऑनर जी ॻाल्हि आहे कि उहे हिते असां सां गॾु मौजूदु आहिनि ऐं मूंखे मौक़ो मिलियो आहे उन्हनि सां ॻाल्हाइण जो ऐं मंसूर राही असां सां गॾु मौजूदु आहिनि। बात यह है कि मेरा नाम मंसूर राही है और मेरे एक जनरेशन है, मंसूर राही जनरेशन जो बन गया है। एक बात यह है कि एक जनरेशन वाटर कलर करता हुआ जो दुनिया में आ गया। मैं इस उम्र में नाउ आई एम 80 ईयर ओल्ड, मुझे अच्छा लग रहा था कि वाटर कलर का एक रिवाज जो कि पाकिस्तान खो बैठा था या इतना पॉपुलर नहीं था, मगर जामशोरों में जो आज विनाइल के शक्ल में जिस तरीके में इन लोगों ने इसको मुनाकिद किया, अरेंज किया, जो कुछ किया, जैसे हम जैसे लोगों को बुला लिया इस्लामाबाद से, बाकी ब्राज़ील से, रशिया से, चाइना से, दुनिया से बहुत जगहों से 10, 12, 14 कंट्री से जो इस शो में शामिल हुआ है, एक वाकई एक मिसाल है। और ख़ास तौर से जो अपकमिंग जनरेशन है और जो आर्ट स्टूडेंट है, ख़ास तौर से फाइन आर्ट डिपार्टमेंट का, इन लोगों के लिए एक सबक आमोज एक एग्जीबिशन हो रही है और इस एग्जीबिशन से उन लोगों को सबक हासिल भी कर सकता है। अगर आर्टिस्ट से मुलाकात कर सकते हैं, पूछ भी सकता है। बताऊं कि वाटर कलर बहुत शरीर मीडियम है, जरा सा खराब हो जाए तो खराब हो गया, पानी ज्यादा हो तो बह गया और कम हो तो खुश्क हो गया। तो एक खास मिकदार है, जैसे इंसान के खाने में नमक ज्यादा और कम जुबान बता देता है। पानी और वाटर कलर का जो एक इम्तिजाज है, इतने डेलिकेट, इस तरीके में एक डेलिकेट मीडियम लेके जब आर्टिस्ट चलता है और अगर कामयाब तरीके में पेंटिंग को उतार लेता है तो मेरे तरफ से बहुत क्रेडिट है। तो वो क्रेडिट देखने के लिए आप जरूर जामशोरो इस यूनिवर्सिटी के कैंपस रंगीन तस्वीर भरा हुआ है आजकल। शुक्रिया बेटे, मुझे बहुत ही खुशी है इस बात का। थैंक यू सो मच सर, आपके कमेंट्स के लिए बहुत बहुत मशकूर हैं कि आपने अपना टाइम दिया हमें। जी नाज़रीन, तव्हां हिते ॾिठो कि जेके बि अवॉर्ड सेरेमनी हुई उन में जेके बि ॿाहिरि मुल्कनि मां आयल आर्टिस्ट जेके हुआ, इंटरनेशनल आर्टिस्ट, उन्हनि सां गॾु वरी नेशनल आर्टिस्ट जेके पाकिस्तानी हुआ जिन्हनि जी पार्टिसिपेशन हुई हिन बेनाले जे लाइ, IWS जे बेनाले जे लाइ ऐं एग्ज़िबिशन जे लाइ, त हिननि सभिनि खे अवॉर्ड्स जेके आहिनि उहे मिलिया। असां उहा जेका तक़रीब आहे उहा ॾिठी। हिते जेको प्रोग्राम आहे उहो बि एंड ते पहुतो ऐं इंशाल्लाह सुभाणे वरी मिलंदासीं ऐं जेके नया असांजा जेके विजन्स आहिनि जेके उन्हनि ते इंशाल्लाह ॻाल्हाईंदासीं। नओं कंटेंट हूंदा, नया गेस्ट हूंदा, उन्हनि सां कचहरी कंदासीं ऐं हिते इख़्तिताम ते तव्हांखे नंढड़ी दुआ ॾींदासीं कि खुश आबाद सलामत हुजो। अल्लाह हाफ़िज़।
जमालो सिंध जा हो जमालो सोना माण्हू सिंध जा हो जमालो शेर जा हो जमालो वीर पंजे शेर हो जमालो सोना माण्हू सिंध जा माण्हू सिंध जा हो गायो जमालो सरजमीन सिंध ते जिए सजो घरे